अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, छा हाल वाला ख़ुशि आहियो। अॼु मूं हिकु पोस्ट रखी जंहिं ते मुनासिबु सम्झुमि त तव्हां छा त पोस्ट में घणो न पिए लिखी सघियुमि, उन करे कोशिशि कयमि त वीडियो जी सूरत में तव्हांजे लाइव तव्हां दोस्तनि सां उहे ॻाल्हियूं शेयर कजनि। तमामु अहम ॻाल्हियूं आहिनि ऐं असांजे मुस्तक़बिल सां लाॻापियल आहिनि, तंहिंजे करे मूंखे उमेदु आहे त तव्हां असां जेकी बि दोस्त आहिनि उहे गॾिजी पाण जेको आहे सो उन सां असीं वंडाईंदासूं ॻाल्हियूं। जिथे मां ग़लति हुजां उते मुंहिंजी रहनुमाई कजो। ॻाल्हि इहा आहे त कराचीअ जी जेका ताज़ी सूरत हाल थी आहे उहा इहा आहे त असांजा ॿ जेके अरफ़ान महर वकील ऐं ॿियो हिकु तमामु ज़बरदस्त क़िस्म जो कॉन्ट्रेक्टर बिज़नेसमैन, उहे असांजा चूंडे उन्हनि क़तल कया आहिनि। उन्हनि खां अॻु में बि जेको आहे सो क़तल थिया आहिनि, तंहिंजे करे इहा ॾाढी जेका ॾुखाईंदड़ सूरत हाल आहे। पहिरियों त मूंखे इजाज़त ॾियो त मां उन जे वारसनि सां दिली तहज़ियत कयां, ॾुख जो इज़हार कयां ऐं उनखां पोइ अचो त हाणे पाण ॻाल्हियूं शुरू कयूं। ॻाल्हियूं अहम हीअ आहिनि त बावसूख़ ज़रियनि मूजिबि मालूम थियो आहे त पंहिंजो 3D मां मक़सदु आहे टे डॉक्टर अॻियां मतिलबु हिकिड़ो डॉक्टर पंहिंजो इशरत लिबाद जेको गवर्नर हो तमामु घणो वक़्तु ऐं सिंध जी तारीख़ जो तमामु घणे में घणो वक़्तु गवर्नर रहियो, हिकिड़ो डी उहो। ॿियो डी जेको आहे सो छुटल कारतूस आहे जेको हींअर ॿाहिरि वेठो आहे, पर हिकिड़ी फिगर आहे डॉक्टर फारूक सतार, उहो आहे। ऐं टियों जेको आहे सो हिन वक़्त जो जेको MQM पाकिस्तान जो जेको अॻुवान आहे, जेको इंतिहाई जंहिंजे अंदर में नस्ल परस्ती आहे, तहसब आहे, जेको सिंधियुनि जे ख़िलाफ़ु जंहिंजे अंदर में हिकिड़ी ज़हरीली ॿोली आहे, उहो ॻाल्हाए पियो डॉक्टर ख़ालिद महमूद सिद्दीकी। इन्हनि टिनी खे गॾाइनि पिया ऐं टिनी खे गॾाए ऐं ईंदड़ जेका इलेक्शन आहे, पोइ उहा बल्दियाती इलेक्शन हुजे या आईंदड़ 2023 वारी इलेक्शन हुजे, उन में जेको आहे सो उहा ॼण त कराचीअ जी नुमाइंदा तौरु उनखे आणण जी कोशिशि पिया कनि। हाणे इहो सभु कुझु इन जे करे पियो थिए त असुल में जेके हिन मुल्क जा असुल हाकिम ऐं वारिस आहिनि, उहे पंहिंजे कराचीअ ते बालादस्ती क़ाइमु करण जे लाइ इन क़िस्म जूं जेके हथराडियूं, छो त MQM में हुननि जी पालियल आहे या 1985 खां वठी 84 खां वठी वेंदे अॼु ॾींहं ताईं, इहा हुननि जे आशीर्वाद हुननि जे ई असर हेठि रही आहे। तंहिंजे करे हिन मुल्क जा असुल जेके हाकिम आहिनि उहे कॾहिं बि न चाहींदा त को कराचीअ तां असांजी हुक्मरानी जेका आहे सा ख़तमु थी वञे, छो त कराचीअ में हुननि जा तमामु घणा जेके आहिनि सो मुफ़ाद आहिनि। कराची रुगो इकानमी हब कोन्हे, पर कराची हिकिड़ो अहिड़ो खितो आहे जेको पंहिंजो साहिली समुंड पटीअ खां वठी ऐं ॿियो त कराचीअ जी जेका आहे सा तक़रीबन 30-40% जेका ज़मीन आहे उहा हिननि जे कंट्रोल में आहे। तंहिंजे करे हिननि जा मुफ़ादात आहिनि कराचीअ में। तंहिंजे करे हीअ चाहिनि था त कराचीअ ते जेका नुमाइंदा जमायत हुजे उहा अहिड़ी हुजे जेका मुकमिल असांजे आशीर्वाद ऐं असांजे कंट्रोल सां हुजे। मुंहिंजे चवण जो मुराद हीअ कोन्हे त को पीपल्स पार्टी हुननि जे कंट्रोल में कोन्हे, पीपल्स पार्टी बि हुननि जे कंट्रोल में आहे, पर हू कोशिशि कंदा आहिनि त जेका पार्टी असांखे वधीक चए आखे में हुजे ऐं असांखे मुलाज़िम उहो खपे जेको असांजो हर कमु करे। किथे किथे पीपल्स पार्टी हुननि खे जवाब बि ॾिए वेठी आहे, किथे किथे वरी अंगल संगल बि करे थी। तंहिंजे करे असुल में जेका हिन मुल्क जी तारीख़ रही आहे, जेका मां तव्हां सां शेयर करणु थो चाहियां, उहा इहा आहे त हिन मुल्क जे हाकिमनि खे असुलु नौकर उहो खपे जेको हिननि जो मुकमिल 100% येसमैन हुजे। माना हिननि सां न करे, जीअं हीअ इमरान ख़ान आहे येसमैन आहे, या इन क़िस्म जा जेके आहिनि सो ॿिया आहिनि, नवाज़ शरीफ़ या बेनज़ीर भुट्टो या ज़ुल्फ़िकार भुट्टो खे ई उहे हिननि खे छो न पसंदि। उनजो सबबु इहा त कंहिं महिल हू न कंदा आहिनि त हीउ कमु असां न कंदासूं, हीउ कमु कंदासूं, हीउ कमु न कंदासूं। हूंदा उहे बि हुननि जा मुलाज़िम ई आहिनि, पर उहे घणे मतिलबु असर में न आहिनि। उन करे हू चाहींदा आहिनि त असां अहिड़ा के नौकर रखूं जंहिंमें जेके जीअं इमरान ख़ान टाइप हुजनि, जेके पंहिंजो ख़ालिद मक़बूल सिद्दीकी टाइप हुजनि, जेके ख़ुदि अल्ताफ़ टाइप हुजनि। अल्ताफ़ टाइप थोरो हुननि खे अखि ॾेखारी त हाणे अल्ताफ़ खे जेको आहे हुननि परे करे छॾियो आहे। थी सघे थो सुभाणे अल्ताफ़ खे वरी जेको आहे सो हू पंहिंजो बहितरीनु दोस्त करे या नौकर करे हलाइनि, उन ते का बि कान्हे। पर हाणे मसइलो आहे त हिननि खां इहा ॻाल्हि हज़म नथी थिए त कराचीअ में सिंधी माण्हू एतिरा जेके लखनि जे तइदाद में आया आहिनि
पंहिंजे तख़्तगाह ते जेको आया आहिनि उन में हुननि जे जेको पेट में सूरु आहे उहो इहो आहे त कहिड़ी बि सूरत में इन्हनि खे जेको आहे सो हितां असां बेदख़ल कयूं। कुझु ॾींहं अॻु में PTI जो हिकिड़ो जेको फीडरल मिनिस्टर हो हीउ पंहिंजो असद उमर, उन चयो हो त कराचीअ जूं नौकिरियूं जेके आहिनि उहे कराची वारनि खे ॾिनियूं वञनि। त हीउ उन ते असां जवाबु ॾिनो, सॼी सिंध जवाबु ॾिनो। मूं उन ते चयो त मां चयो तूं लाहौर में वेही इहा ॻाल्हि छो नथो करींदे, लाहौर जूं नौकिरियूं जेके आहिनि सो सभु लाहौर वारनि खे ॾिनियूं वञनि। हिननि चूतियुनि खे ख़बर कान्हे का त जिथे बि जंहिंजो सूबे जो तख़्तगाह हूंदो, ज़ाहिर आहे त उन तख़्तगाह में सभु नौकिरियूं जेके आहिनि उहे सॼे सूबे जूं हूंदियूं, उहे कंहिं हिकिड़े शहर जूं कोन्हनि के। ईअं ई मिसाल इस्लामाबाद में जेके नौकिरियूं अचनि थियूं, इस्लामाबाद जी जेका सेक्रेटरेट आहे, छा उहा सिर्फ़ु इस्लामाबाद जे लाइ आहे छा? उहा सॼे पाकिस्तान जी सेक्रेटरेट न आहे छा? त हीअ अजीब क़िस्म जूं जेके ॿाराणियूं ॻाल्हियूं कंदा आहिनि, इहो सिर्फ़ु हिननि जो तसब आहे, सिर्फ़ु इहो पंहिंजे मुहाजिरनि जूं हमदर्दियूं हासिलु करण जे लाइ इन क़िस्म जा जेके आहिनि सो गैर क़ानूनी ऐं गैर आइनी जेको आहे पोइ मूं चयो त इस्लामाबाद में वेही असद उमर चयो त इस्लामाबाद जूं जेकी बि नौकिरियूं आहिनि उहे इस्लामाबाद जे माण्हुनि खे ॾिनियूं वञनि, उहे सॼे पाकिस्तान खे तव्हां छो था ॾियो? तंहिंजे करे हिननि जे वॾे में वॾो जेको हिननि ते बार आहे, जेको ज़हन ते बार आहे, उहो आहे त कराचीअ मां कहिड़ी बि सूरत में सिंधी माण्हू निकिरनि। छो त हींअर पंहिंजो बुख, बेरोज़गारी, तालीम जो न हुजणु, लाइट जो न हुजणु, बिजलीअ जो न हुजणु, माण्हुनि खे तमामु घणियूं ॾुखियाइयूं आहिनि। उहे माइग्रेट कनि पिया, उहे पंहिंजे ॿारहड़ियुनि खां माइग्रेट करे उहे शहरनि में अचनि पिया। ईअं ई कासमाबाद में जेको आहे सो अॼु खां 20 साल अॻु में जेका 1 लख 1.5 लख जी आबादी हुई, उते हींअर 15, 20, 30 लख आबादी थी वई आहे। ईअं ई गुलशन हदीद में 20 साल अॻु में जेका आबादी हुई उहो गुलशन हदीद। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त कराची में हींअर नवां सिंधियुनि जा शहर पिया अॾजनि, गुलिस्तान जोहर, गुलशन हदीद, पंहिंजो पिपरी ऐं त एॾे सॼे मलीर, सॼो मलीर जी जेका पसगरदाई आहे, या ख़ुदि पंहिंजो हैदराबाद शहर में जेके काफ़ी इलाइक़ा आहिनि उहे हींअर सिंधियुनि जा गॾिजनि पिया। तंहिंजे करे इहा ॻाल्हि हिननि खां बर्दाश्त कान थी थिए। हिननि खे इहो डपु आहे त किथे अॻिते हली ई पंहिंजो सिंधी जेके आहिनि उहे असां खां अक्सरत में न थी वञनि। हक़ीक़त में जेकॾहिं सही नमूने जी आदमशुमारी थिए ऐं सिंधी माण्हू पंहिंजा उते वोट दाख़िल कराइनि, सिंधी माण्हू पंहिंजा उते पंहिंजी रजिस्ट्री कराइनि, सिंधी माण्हू उतां जा पंहिंजा डोमिसाइल ठाराइनि, सिंधी माण्हू उतां जा पंहिंजा शनाती कार्ड ठाराइनि, ऐं उनखां पोइ सिंधियुनि सां लाॻापियल जेके कम्यूनिटियूं आहिनि, मारवाड़ी आहिनि, दरावड़ा आहिनि, ही पंहिंजो सलावटी आहिनि, पंहिंजो ॿियनि ही ऋण कच्छ खां आयल जेके आहिनि, कच्छी आहिनि, मेमणा आहिनि, काफ़ी अहिड़ियूं ज़ातियूं आहिनि। असांजा वेझा जेके दोस्त आहिनि बलोच आहिनि, उनखां पोइ काफ़ी जेके पठाण आहिनि जेके असांजा इतिहादी आहिनि, असांजा वेझा आहिनि। उनखां पोइ ही सराइकी आहिनि, सराइकी बि असांजे ज़बान, असांजे खिते, असांजे कल्चर खे वेझो आहिनि, तंहिंजे करे उहे बि असांजा इतिहादी आहिनि। त इहे सभु गॾिजी जेकॾहिं इन्हनि जी आदमशुमारी थिए त मुहाजिर जेको उर्दू ॻाल्हाईंदड़ आहे उहो वञी जेको आहे सो तमामु थोरो कराचीअ में 30% थो बचे। तंहिंजे करे हिननि खे इहो ख़ौफ़ आहे त किथे असांजी हुक्मरानी कराचीअ तां हली वञे ऐं किथे असां जेको आहे सो बेदख़ल न थी वञूं, किथे असां जेके काउंसलरनि जूं अक्सरत सीटूं जेके डोड़ सोड करे खणी था अचूं ऐं पोइ KMC जा अचे जेको आहे सो मेयर था थी वियूं, किथे इहा मेयरशिप सुभाणे न हली वञे। सो उनजे करे हिननि खे इहो ख़ौफ़ आहे ऐं तंहिंजे करे ही हर सूरत में सिंधी माण्हुनि खे डिॼाइण जूं कोशिशूं कंदा, क़तलु करण जूं कोशिशूं कंदा, फसाद कराइण जूं कोशिशूं कंदा। उनखां सवाइ ॿिया ही मुख़्तलिफ़ ज़रिया ही इस्तेमालु कंदा त जीअं माण्हू जेको आहे सो माइग्रेशन करे न अचनि। पर असांजो सिंधी जेको आहे उन मां हाणे 2-3 तजवीज़ूं आहिनि, उनजे आॾो रखणु थो चाहियां। असीं सभु उन जो हिसो थींदासूं त असांखे कंहिं बि क़िस्म जो को बि जहिड़ो न आहे करिणो। असीं पुरअमन माण्हू आहियूं, असीं पंहिंजे कराचीअ जा वारिस आहियूं। असां जेकी बि उते रहूं था, महिरबानी करे असां शनाती कार्ड उतां जो ठारायूं। हिकिड़ी ॻाल्हि इहा। ॿियो, असां डोमिसाइल PRC जेको आहे सो उतां जो ठारायूं। टियों, असां छा बि थी पए हींअर पंहिंजो इलेक्शन जा वोट जा नाला दाख़िल पिया था थियनि, उहो महिरबानी करे फार्म वठी तव्हां पंहिंजो वोट जेको आहे सो दाख़िल करायो। छॾियो ॻोठनि खे, जेको जैकमाबाद कश्मीर जो वेठो आहे माण्हू, उहो पंहिंजो हिते कराचीअ में वेठो आहे, 20 सालनि खां वेठो आहे, अञा ताईं उन वोट न आहे कराइजो, वोट फलाणे सरदार खे ॾियणो। छॾियो भाई सरदारनि खे, सरदार पाण ई जेको आहे सो
इहो वञी वोट वठंदा। तव्हां महिरबानी करे जंहिं जंहिं इलाइक़े में रहो था उते पंहिंजा वोट दाख़िल करायो। असीं वोट दाख़िल जॾहिं कराए वियासीं, सभु जो सभु वोट दाख़िल असां जॾहिं कराए वियासीं, असांजा शनाती कार्ड डोमिसाइल सभु उतां जा थी विया त हीअ असांजे लाइ सभु कम आसान थी वेंदा। असां पुरअमन जमहूरी जदोजहद जे ज़रिए असां पंहिंजा मेंबर असेंबली में चूंडिया आहियूं। असांजा हींअर बि सुठा मेंबर आहिनि कराचीअ मां सिंधी, पर अञा बि वधीक पंहिंजा इतिहादी कराची में पैदा कयूं। बलोच असांजो इतिहादी आहे, सराइकी असांजो इतिहादी आहे, ऐं उहे पठाण जेके असां सिंधियुनि खे वेझो आहिनि, जेके सिंधियुनि सां गॾिजी सिंधियुनि जी हुकुमरानी खे पंहिंजे तसवुरु कनि था उन्हनि खे, ऐं ख़ुदि उर्दू ॻाल्हाईंदड़नि मां बि असां पंहिंजा इतिहादी पैदा कयूं। मतिलबु त असां हिन जेका हीअ फाशिस्ट MQ मां जेका नस्ल परस्त जेको हीअ ख़ालिद मक़बूल सिद्दीकी टाइप ऐं हीअ इशरत लिबाद टाइप जेके इन क़िस्म जी सोच रखंदा आहिनि, इन्हनि खे आइसोलेट करे छॾियूं, इन्हनि खे अकेलो करे छॾियूं। छो त हीअ सियासी जंग आहे न, हिन सियासी जंग में जेको बि माण्हू सियासी हथियार माना पुरअमन सियासी हथियार इस्तेमालु कंदो, उहो ई जेको आहे सो कराचीअ ते बालादस्ती क़ाइमु कंदो। असांजे लाइ पुरअमन सियासी जदोजहद ऐं पुरअमन तरीक़े जा जेकी बि असां वटि आहिनि उहे असां सभु तरीक़ा अपनायूं। पीपल्स पार्टी जेको आहे सो कराची में मेजॉरिटी में आहे, पर पीपल्स पार्टी जी जेका प्रायोरिटी आहे, मूंखे अफ़सोस सां चवणो थो पवे त पीपल्स पार्टी जे MPs MNAs या जेके उतां जा सेनेटर आहिनि या जेके काउंसलर आहिनि, उन्हनि जी प्रायोरिटी उहा कराची न आहे, उहा सिंध न आहे, सिंध जी वहदत न आहे, बसि ॿाहिरि नाले ख़ातिर ॾेखारणु। ऐं उन्हनि जी प्रायोरिटी आहे असल में बसि इहा त माल कीअं कमायूं, या से घोड़ाड़े माल कीअं कमायूं, ठीको कीअं खणूं, ज़मीन कीअं वठूं, ज़मीन मलक रियाज़ खे कीअं ॾियूं, हे कीअं कयूं। हाणे इन धंधे खां हू फारग थियनि त हू सिंधी माण्हुनि जी वारसी कनि न। तंहिंजे करे मूंखे जेको आहे तकलीफ़ थी थिए त पीपल्स पार्टी जेका आहे, जेका असां सिंधियुनि जे वोट ते सिंध जे मथां हुकुमरानी थी करे, उहा कराचीअ में सिंधियुनि जी वारसी कोन पई करे। हालांकि उहा हुकुमरान जमायत आहे, उहा सिंध हुकूमत असांजी आहे। वज़ीर आला सभु सईद गनी खां वठी विदे पंहिंजो राजा रज़ाक बलोच खां वठी ॿिया लयारी वयारी जेकी बि मतिलबु सभु आहिनि, उहे असांजा पंहिंजा सिंधी आहिनि। तंहिंजे करे उन्हनि खे खपे त उहो कराचीअ में सिंधियुनि जी मालिकी कनि। जे पीपल्स पार्टी इहो कमु बि नथी करे सघे त पोइ हिनखे को बि हक़ु कोन्हे को त उहो सिंध जे मथां हुकुमरानी करे। छो त कराची असांजो रूह आहे, कराची असांजी दिलि आहे, कराची में असांजो साहु आहे, ऐं असीं कराचीअ जा वारस आहियूं, असीं माई कराचीअ जा वारस आहियूं, ऐं असां उन जा वारस तारीख़ी तरह वारस आहियूं। तंहिंजे करे पंहिंजो मां पहिरीं ॻाल्हि त वज़ाहत कयां त हम जो हैं वो सारे उर्दू बोलने वालों के ख़िलाफ़ नहीं है। उर्दू बोलने वाले हमारे दोस्त हैं, हमारे भाई हैं। ये जो नफ़रत फैला रहे हैं, ये जो मुहाजिर पॉलिटिक्स कर रहे हैं, ये जो लिसानी पॉलिटिक्स कर रहे हैं, हम उनके ख़िलाफ़ बात कर रहे हैं। अगर मेरा मैसेज उन तक पहुंच सके तो आप उनको मैसेज ज़रूर दें कि अक्सरती उर्दू लोग बोलने वाले जो हैं वो हमारे दोस्त हैं। इस सिंध धरती के जो हैं वो ऐसे ही बरोबर के वारिस हैं जैसे हम हैं। वो जो उर्दू बोलने वाले ऑन करते हैं इस सिंध धरती की माँ को। तंहिंजे करे असांखे पंहिंजा कराचीअ में इतिहादी पैदा करणा पवंदा ऐं कोशिशि कयूं त जीअं हिननि खे सियासी तरह असां आइसोलेट करे छॾियूं। सो पंहिंजो कंहिं बि क़िस्म जो ड्रिॼ ख़ौफ़ कराचीअ में नाहे करिणो। कराची में पाण खे मज़बूत करिणो आहे, कराचीअ में पाण खे इतिहाद पैदा करिणो आहे। कराचीअ में जेकी बि असां जूं सिंधी क़ौम परस्त तंज़ीमूं आहिनि, इवन जेकी बि पंहिंजो सिंधियुनि जूं पार्टियूं आहिनि, जेकी बि सिंधियुनि जा अॻुवान आहिनि, उहे कहिड़े बि भली नाले में हुजनि, कहिड़े बि रंग में हुजनि, उन्हनि खे मज़बूत करिणो आहे। ऐं असीं पाण खे मज़बूत कंदासूं, हिक ॿिए जा साथी बणिबासूं, हिक ॿिए जो सहारो बणिबासूं। कराचीअ में जेकॾहिं कंहिं अलफ़ ते का ॾुखी महिल थी अचे त असीं उन पाड़े वारा सभु माण्हू गॾिजी उन जा भाइर साथी थी ऐं उन सां गॾु बीहूं। इन क़िस्म जी जेकॾहिं असां पंहिंजो हिन वक़्त खां ई सरगर्मी शुरू कयूं त असांजी कामयाबी जेका आहे असांजी आहे।
ही हर मुमकिन वोटनि वठण जे लाइ इहा इन क़िस्म जी कोशिशि कंदा त हीअ कराची में इन क़िस्म जा क़त्ल कराए टारगेट किलिंग्स करे ऐं इहे ॿोरी बंदि लाश हे हो वरी इहो साॻियो मामिलो जेको आहे सो मूंखे जेको महसूसु थिए पियो जेको मूंखे कुझु बावसूं ज़रियनि मूजिबि ख़बर पई आहे त हीअ इन क़िस्म जो मामिलो वरी आणणु चाहिनि पिया त इन क़िस्म जो कजे ऐं पोइ मुहाजिरनि जूं हमदर्दियूं कजनि ऐं मुहाजिरनि खे डपु ॾिजे त बाबा जेकॾहिं तव्हां असांखे वोट न ॾिनो त सिंधी तव्हांखे खाई वेंदा ऐं सिंधी हीअं करे वेंदा हीअं करे वेंदा त जेकॾहिं हिननि जी जेका सियासत आहे जेका 85 खां वठी उहा आहे ई इन बुनियाद ते लिसानियात जे बुनियाद ते आहे तंहिं करे सिंध जो माण्हू इनखे रद्द करे छॾे ऐं असांजो बसि असांजो जेको जीअंदान आहे असांजो जेको रस्तो आहे उहो सरफ़ जो सरफ़ ॿधी ऐं इतिहाद में आहे पुरअमन जदोजहद में आहे ऐं ॿिए पंहिंजा वोट ज़रूरु दाख़िल करायो छा बि थी पवे पंहिंजा वोट दाख़िल करायो ऐं इलेक्शन में वञी फार्म वठी पंहिंजा जंहिं इलाइक़े में रहो था उते वोट करायो ऐं शनाती कार्ड उतां जा ठारायो डोमिसाइल ठारायो कामयाबी असांजी आहे इन खां सवाइ ॿियो को बि असां वटि हथियार कोन्हे ऐं असां पुरअमन हथियार जे ज़रिए ई असां हिननि खे सियासी शिकस्त ॾींदासीं महिरबानी दोस्तो तव्हांजा लख शुक्र ऐं तव्हां हेतिरा सारा जेके आहिनि सो दोस्त लाइव मूंखे ॾिसनि पिया वरी उन्हनि सां ॿिए हफ़्ते में गॾिबासूं उहो मूं घणियूं ॻाल्हियूं हुयूं उन करे मां उहो लिखी न पिए सघियुसि मूं चाहियो त पंहिंजो लाइव अची ऐं तव्हांजे आॾो पेश थियां महिरबानी साथ सलामत जीए सिंध जीए सिंधी माण्हुनि जी ॿधी ऐं इतिहाद